रुको है लइकवा से पूछ लेवे दा। ए बाबू हमनी के दंदनपुर जाए के बा। दंदनपुर इहन हुआ दंदनपुर केकरा घरे जाए के बा? हमनी के पाड़ा राय के घर जाए के बा। अच्छा पाड़ा राय। हाँ बाबू पाड़ा राय तनी रास्ता बताव। आगवा से जाइयो 3 गो रास्ता बा, 2 गो गोल गोल आ एगो लाम लाम। दोनों गोल का छोड़ दियो आ लाम का धइले सीधे उनकरा द्वार पे चल जाइयो। चाचा हो लागत व्यवस्था टाइट भइल बा। ए पाहुन खड़ा काहे बाई लगी आई है पर बैठी लगी। चला चला लनी बैठा लनी। बैठ बैठ बबुआ। बबुआ पाड़ा राय के बोलावा। ए माचिस माचिस। हाँ भैयो। तनी बाबू के बोलावा द्वार पर पाहुन आइल बा लो। बाबू तो पाड़ा बेच के सुतल बना। बाबू ए बाबू ए बाबू दिन भर साला सूते नहीं के चैन नहीं के मिलत गाड़ के हमरा का भइल बारे? ललटेनवा भैया का पहुना आइल बा। ए भीख मांगल बार 2 रुपए दे के भगा दे हटाओ। बात मार दे ललटेनवा भैया का पहुना देखे आइल बड़ा सा। चल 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 ललटेनवा के अकिल के सीजन में करे सलाड बाहर बारी। यार प्रणाम। प्रणाम यार। तो चाय नाश्ता हो गल बा? ना अभी नहीं के भला। चाय ना लियाओ, चाय नाश्ता कराओ जा। चल चल बाबू। का यार पहले से आराम बानू? चाचा कहे के मतलब बा पहले से आराम बानू। ओ ए यार का कहीं बुढ़ारियों में गाड़ के चैन नहीं खे। पकड़ा बउआ पकड़ा। रास्ता टाइट बा। का यार ये कौन मिठाई हो? ए यार नायका लाड़ मोहन है है बाबू साला दानो निगन खाता रस। का यार फुसुर फुसुर कामर लंड कइले बानी। लइका देखाई। ए यार लइका के कपड़ा में देखे में की उघार रे। और लइका दूध थोड़ी पियता जे लंगटे देखाए। कपड़ा में देखाई। 5 मिनट में आवता नहीं। ए मचिसवा जो ललटनवा को बुला लियाओ। ए साला मुंह का लाड़ तक ले बड़ी प्रणाम कर। अब यो प्रणाम करस न तनी। अब यो प्रणाम करस न तनी। ये साला बियाह हो तो तू प्रणाम हम न कर सकते कर ना। प्रणाम। खुश रहा बाबू खूब खुश रहा। बैठा बाबू। यार एक तो कुर्सी खाली नहीं के हो कचो बैठी। ए दाना रे साला लंड पर बैठ रे पर बैठ। बाबू नाम बताओ। बाबू बता दी। बाबू बता दी। ए साला तो बता दे। पाड़ा राय। चाचा बुझाता लइका लड़चा पाटे बा। ए साला हमार नाम ना तू अपन नाम बताओ। बता दी। बताओ। ललटेनवा। बउआ कवना गिलास ले पढ़ले बाड़ो? हमरी मची से ये बीएल पास कइले बानी। बाबू बीएल पास का हो रे? चाचा लइका के कहे के मतलब बा बीए पास। बाबू कौन काम करेलो? हम बकरी चरावे नी। चले के शादी ना हुई। रुक लो बाबू के पूरा बात तो सुन के जाई लगी। बैठी काय सुने के का रह गल बाटे। बैठा बबुआ। ए बाबू लड़ तकले बाड़ा इयो पहुना भाग जाइलो। समझावा ये लोग के। रउआ लगनी गलत मन सोची लगी। रउआ लगनी के गाड़ मारा गल बा। यार साफ बताई का बात बाटे। अच्छा सुनी बताओ तनी हमर लइका 50 गो बकरी के मालिक ह। करवावेला। तब यार प्रणाम। चलो तनी सा सोच के बताएं सब घरे।
चल भैया मत खोइयो, पलटा मेरी बात, चल बता दे।